नमस्ते। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुं'दी सरकार, तुं'दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। साथियो, जि'यां तुसें पता ऐ कि अस हर मुद्दा ओह् चुक्कने आं जेह्ड़ा तुस सानूं भेजदे ओ, और कोशिश करने आं कि ज्यादा कोला ज्यादा मसले जेह्ड़े न ओह् हल होई जान। और मते सारे मुद्दे असें तुं'दे कंसर्निंग जेह्ड़े एडमिनिस्ट्रेशन दे लोक न जां थुआढ़े जित्ते दे प्रतिनिधि न उं'दे तक्कर भेजे न, और केई सारे मसले जेह्ड़े हल बी होए न। टाइम लगदा, लेकिन कम्म होई जंदा। अज्ज इक होर मुद्दा ऐ। एह् इक तलाब हा उत्थे, पंचायत दन्ना जलारा, वार्ड नंबर 2। इत्थे जेह्ड़ा तलाऽ हा ना, ओह्दी चार दुआरी डंगा बन्नने दा बड़ी लोकें चिरै दी डिमांड ही, क्योंकि मिट्टी बिच चली जा दी ही, तलाऽ खत्म होआ दा। एह् असें मुद्दा चुक्केआ बी ऐ हा। ओह्दे बाद च एह् मंत्री सतीश शर्मा होरें गी असें लिंक बी भेजेआ हा, ते उं'दे जेह्ड़े पीए निर्मल होर, उ'नें साढ़े कन्नै वादा कीता हा कि इस केह्ड़े म्हीने च इस तलाऽ दा कम्म लग्गी जाग। 2-2.5 लक्ख रपेआ सैंक्शन कीता इस तलाऽ वास्तै। हून एह् कम्म उत्थै लग्गी गेदा, तुस फोटो दिक्खी सकदे ओ। चार दुआरी बना दी ऐ, डंगा बना दा ऐ, ताकि तलाऽ गी बचाया जा, क्योंकि मते सारे ग्रां पिंड ऐसे न जित्थै तलाऽ जेह्ड़े न ओह् बड़े घट्ट बची गेदे न, ते उं'दे संरक्षण आस्तै सरकार बी कम्म करदी ऐ, लेकिन जिसलै कोई मुद्दा चुकोऐ, उत्थूं दे जेह्ड़े जित्ते दे प्रतिनिधि न, ओह् एह्दे पर एक्शन लैंदे न। ते मंत्री सतीश शर्मा होरें इस तलाऽ गी पूरा सांभियै रक्खने दा जेह्ड़ा डंगा बनाना हा, चार दुआरी करने दा, ओह् कम्म जेह्ड़ा उत्थूं शुरू कराई ओड़ेआ। ते उत्थूं दे जेह्ड़े निवासी न, मोहन लाल होर, गिरधारी लाल, पवन कुमार, सुभाष चंद्र, रवि कुमार, रजित शर्मा ते रमेश चंद्र, इ'नें सारे मंत्री दा thanks कीता सतीश हुंदा कि उत्थूं दे लोकल विधायक न, मंत्री न, और एह् डिमांड जेह्ड़ी ही मते चिर पैह्लें चुकोई ही और असें मुद्दा एह् भेजेआ हा। ते उ'नें the news room 24 आवाज दा बी thanks कीते दा कि अज्ज साढ़ा तलाऽ दा डंगा बनन लगा ऐ। चलने आं साथियो, दूआ मुद्दा इक होर साढ़े कोल ऐ, पवन कुमार होरें भेजे दा, वार्ड नंबर 10 मिश्री आह्ला, भलवाल। एह् जम्मू नार्थ च पौंदा, एमएलए श्याम लाल शर्मा होर न, ते उ'नेंगी अस अज्ज लिंक परतियै भेजगे एह्कड़ा, क्योंकि एह् बड़ा इंपार्टेंट मुद्दा इत्थै। एह् इक नाला ऐ इत्थै मिश्री आह्ले दे बिच, जेह्दी सफाई गै निं बड़े चिरै दी होई। ओह्दे कन्नै इक गली ऐ, ओह्दी बी हालत खस्ता ऐ। नाले च इन्नी ज्यादा गंदगी ऐ कि पुच्छो मत, जेह्ड़े कन्नै लोक रौंह्दे न, उ'नेंगी एह् डर रौंह्दा कि कोई सप्प कीड़ा घरें च निं आई जा। और दूआ नंबर, बदबू बड़ी ज्यादा उत्थै फैली दी ऐ और लोक परेशान न। ओह् आपूं डिटेल देआ दे न पवन होर, तुस आपूं सुनी सकदे ओ एह्कड़ा वीडियो। नमस्कार सर, एह् वार्ड नंबर 10 ऐ, मिश्री आह्ला, जम्मू भलवाल। ते इद्धर तुस एह् नाले दी हालत दिक्खी सकदे ओ। नाले दी हालत तुस दिक्खी सकदे ओ आपूं गै। ते इद्धर गै कन्नै एह् दिक्खो तुस, नाले दी हालत दिक्खो। एह् मिश्री आह्ले दा सब तों बड्डा नाला ऐ। और एह् तुस गली दिक्खी सकदे ओ, गली इत्थै कोई नांऽ दी गली निं ऐ। ते तुस दिक्खी सकदे ओ, कोई नांऽ दी गली निं ऐ, ना नाला नांऽ दी गली ऐ। दिक्खी लैओ सिर्फ, जिसलै हाड़ आया हा, उसलै तुस समझी सकदे ओ कि किन्नी गंदगी बिच रैह् दे, सप्प कीड़ा कदें बी घर बच्चें गी बड़ी सकदा। ते एह् तुस दिक्खो महाराज, नाले दी हालत दिक्खो तुस। असें बड़ी बार दरखास्त बी कीती अग्गें कि साढ़ा एह् नाला जल्द तो जल्द बनाया जाए, पर कोई सुनवाई निं होई। अस तुं'दे माध्यम तो सरकार तक एह् पजाना चाह्न्ने कि वार्ड नंबर 10 मिश्री आह्ला बड़े ही मुश्किल दौर तो गुजरदा पेआ ऐ। एह्दे बल थोह्ड़ी नज़र मारो, साढ़े बच्चें बास्तै नज़र मारो। एह् रोड ते साढ़ा नाला ठीक करा दो, बड़ी बुरी हालत ऐ साढ़ी। अग्गें चलने आं, हून इक होर मुद्दा साढ़े कोल ऐ, ग्रां पलाट ते विधान सभा खौड़। इत्थै राजा मंडलीक दी जगह ऐ, इत्थै न्हेरा गै न्हेरा पेदा ऐ, इक लाइट ऐ, बड़ी घट्ट लाइट होंदी ऐ। उत्थूं दे लोकें डिमांड कीती ऐ मंत्री सतीश हुंदे अग्गें कि एह् देवस्थान ऐ राजा मंडलीक दा, इत्थै जां ते इक अलग ट्रांसफार्मर लाया जा ते जां फिर दो तिन्न सोलर लाइटां लाइयां जान, ताकि देवस्थान दे उप्पर अंधेरा नेईं होए। और एह् पूरा तुस दिक्खी सकदे ओ, कन्नै रोड बी ऐ ते बुरी हालत होई दी उत्थै, न्हेरे च लोकें दा आना जाना शामी दे टैम पर मुश्कल होई जंदा ऐ। ते एह् लिंक अस फिर भेजगे मंत्री साहब कोल ते उं'दे पीए जेह्ड़े निर्मल, ओह् शायद एह्दे पर जल्दी एक्शन लोआंदे न, क्योंकि ओह् बी उत्थूं दे न, ओह् आखी आखियै ते कम्म करवाई लैंदे न मंत्री हुंदे कोला, ते लोकें दे कम्म जेह्ड़े न ओह् होई जंदे न उं'दे कन्नै। ओह्दे बाद च इक मुद्दा सानूं भेजे दा सोनू होरें, एह् आखदे न कि दरेआ चन्हां च जिसलै बाढ़ आई ही, ओह्दे कन्नै देवीपुर ते छिंजवा दी मती सारी जेह्ड़ी जमीन ऐ ना, ओह् रुढ़ी गेई ऐ। हून उत्थै बांद दा कम्म जल्दी त्यार होए ते इस बक्खी दे लोक बी जेह्ड़े थोह्ड़ा सुखा दा साह् लैन। ओह्दे बाद फिर हून चलने आं इक वीडियो होर साढ़े कोल। एह् ऋषि कुमार पावा सोशल एक्टिविस्ट ने अखनूर दे, इ'नें इक वीडियो भेजे दा ऐ। एह् वीडियो ऐ अखनूर दा सब तों व्यस्त जेह्ड़ा रोड ऐ, ओह् ऐ सुंगल मोड़। सुंगल मोड़ दे कोल अग्गै पिच्छे जेह्ड़ा पक्का डंगा गी रस्ता जंदा, दुर्गा हरि मंदर घाट गी, इत्थै त्रै चार स्कूल ने, प्राइवेट ते सरकारी, लेकिन रोड दी हालत दिक्खो तुस, छड़ा चिक्कड़, पैदल निकलना मुश्कल होई गेदा गड्डियें कन्नै जां डंगरें कन्नै, उत्थै होर ज्यादा चिक्कड़ फैली गेदा। ते एमएलए मोहन लाल होर ते म्युनिसिपैलिटी अखनूर, एह् दोए इद्धर ध्यान देन। दिक्खो किन्नी बुरी हालत ऐ इस केह्ड़ी सुंगल मोड़ दे कोल जेह्ड़ा रोड ऐ, बच्चें स्कूल जाना, चार स्कूल अगर इद्धर पौंदे न, जां हरि मंदर घाट गै कुसै ने जाना ऐ, ते इन्नी बुरी हालत च लोक कि'यां जानगे? वीडियो दिक्खेओ तुस, डिटेल ओह् देआ दे न कन्नै कि किन्नी बुरी हालत ऐ। ते मोहन लाल जी, इसी थोह्ड़ा जेहा प्रायोरिटी पर लैओ, लिंक अस तुसें गी एह् शेयर करी ओड़गे इस खबर दा पूरा, इत्थै किन्नी बुरी हालत ऐ। नमस्कार दोस्तो, एह् अखनूरा दा सब तों व्यस्त इलाका और सब तों व्यस्त रोड, जेह्ड़ा सुंगल मोड़ तों कटंगा अखनूर हरि मंदर घाट गी जंदा ऐ। इस रोड उप्पर बड़े स्कूल न। सवेरै सवेरै इत्थै बच्चें दा आना जाना बड़ा लग्गेआ रौंह्दा ऐ। आम पब्लिक दा बी इद्धरों आना जाना शुरू होंदा, मगर इत्थै गंदगी दी बजह कन्नै लोकें दा निकलना बड़ा मुश्कल ऐ। इत्थै टैंक खड़े कीते गेदे न रोडा उप्पर, सैप्टिक टैंक जां गड्डियां, और नाले दी हालत तुस दिक्खी सकदे ओ। में लोकल प्रशासन गी अपील करना कि इत्थै सफाई दा थोह्ड़ा ध्यान रक्खेआ जा, ताकि लोकें गी औंदे जांदे सुविधा मिलै और बच्चे परेशान ना होन। ओह्दे बाद च अग्गें चलने आं, साढ़े कोल इक वीडियो भेजे दा, एह् न राधे श्याम होर बिलावर तों भेजे दा इ'नें। एह् आखा दे न कि पंचायत मरून ते चिऊ, एह् पौंदियां न बिलावर कठुआ च। इत्थै रोड गै निं ऐ, सत्त वार्ड न, इ'नेंगी कोई रोड निं लभदा। प्हाड़ी इलाका ऐ, लेकिन इ'नें पंचायतें च आबादी बड़ी ज्यादा ऐ। सब सैंटर न जेह्ड़े हैल्थ डिपार्टमेंट दे, उत्थै कोई समान निं थ्होंदा, स्टाफ बी निं टैमा दा पुजदा, लाइट दा बी बुरा हाल ऐ, और उत्थै रोड इन्नी खस्ता हालत होई चुकी दी ऐ कि उत्थै ग्रां च पुज्जने आस्तै कोई कच्चा रस्ता बी निं ऐ। अगर कुसै ने जाना बी होऐ, बिलावर आना होऐ जां कोई बमार होई जा, उसी कठुआ पजाना होऐ, चारपाई पर लेइयै लेआंदे न। और इन्नी खूबसूरत वैली ऐ इत्थै दी, दस्सो मरून दी, कि अगर इत्थै रोड बनी जा ते टूरिज्म दा बी ज्यादा इत्थै स्पाट जेह्ड़ा लोकें गी लब्भी जंदा। लेकिन इस बक्खी ध्यान देने दी जरूरत ऐ। एमएलए बिलावर सतीश शर्मा हुंदे कोल असें लिंक भेजगे कि इस केह्ड़ी वैली दा बी थोह्ड़ा ध्यान रक्खेओ, मरून पंचायत आह्ली बक्खी। ते राधे श्याम होरें स्पैशली मुद्दा भेजे दा ऐ कि एमएलए साहब थोह्ड़ी साढ़ी गल्ल पजाओ ताकि इत्थै रोड बनी जा। सबसे पहले सभी को मेरी तरफ से जय श्री राम। मैं राधे श्याम, पंचायत मडून, तहसील बिलावर और डिस्ट्रिक्ट कठुआ का रहने वाला हूँ, पंचायत मडून चौ बोंगला से। तो मैं आपको आज अपने गांव की तस्वीर बताऊंगा। जे आप मेरी टीवी स्क्रीन पे देख सकते हो, चौ में लंबे लंबे वृक्ष हैं, लेकिन जहाँ पे कोई भी रोड कनेक्टिविटी नहीं है, जहाँ पे आपको मैं आज लाइव तस्वीर बता रहा हूँ अपने छोटे से स्मार्टफोन के माध्यम से। तो मैं आज अपने चौ, जो हमारे रेस्ट हाउस ऑफिस है, वहाँ को भी देख सकते हो, काफ़ी अच्छी बिल्डिंग बनी हुई है, बिल्डिंग बनी हुई है। जे पुरानी बिल्डिंग है, जे थोड़ी डैमेज है, लेकिन इसका भी सुनने में आया है कि इसका भी टेंडर हो चुका है। तो जहाँ पे काफ़ी अच्छा खूबसूरत नज़ारा है चौ में। चौ में लंबे लंबे वृक्ष हैं, आप देख सकते हो मेरी टीवी स्क्रीन में काफ़ी लंबे लंबे वृक्ष हैं, लेकिन आपको चौ आना पड़ेगा। बिलावर से मात्र 33 किलोमीटर स्टेशन चौ है, वहाँ पे आप आ सकते हो। चौ में लंबे लंबे वृक्ष हैं। चौ के जो मोस्ट ब्यूटीफुल प्लेस जो चौ की है, वो है चौ नाग टेम्पल, क्योंकि जहाँ पे नाग टेम्पल भी है, जो कि आप सब लोगों की मनोकामना पूरी करता है, पूरी करता है। आप मेरी टीवी स्क्रीन पे देख सकते हो, मैं आपको चौ का नाग टेम्पल भी दिखाऊंगा। देख सकते हो आप मेरी टीवी स्क्रीन पे, यह है चौ का नाग टेम्पल। काफ़ी मशहूर नाग टेम्पल है जहाँ पे आप सभी लोग आ सकते हैं। बिलावर से मात्र 30 किलोमीटर स्टेशन चौ, वहाँ पे आप आ सकते हो और नाग देवता आपकी सबकी मनोकामना पूरी करेगा। लेकिन जहाँ पे कोई भी रोड कनेक्टिविटी नहीं है, काफ़ी मुश्किलात आती है। और मैं आपको अपनी टीवी स्क्रीन के माध्यम से बताऊंगा, जे है हमारा welcome to trek route from Chau to Dola Mata and Joda Mata। तो जे आप मेरी टीवी स्क्रीन पे देख सकते हैं, जो लोग दोला और जोड़ा माता के लिए जाना चाहते हैं, वो मेरी टीवी स्क्रीन पे देख सकते हैं, वो इस रास्ते के होके जा सकते हैं। काफ़ी लंबा रास्ता है जी, लेकिन जहाँ पे रोड कनेक्टिविटी नहीं है। मैं चाहता हूँ एडमिनिस्ट्रेशन के जहाँ इस इलाके को रोड कनेक्टिविटी दी जाए, जिससे लोगों का रोज़गार बढ़े और पूरी पंचायत मडून के हमारे जो सात वार्ड हैं, वहाँ तक रोड पहुँचना चाहिए। ये नाग टेम्पल है, काफ़ी अच्छा है जहाँ पे, लेकिन जहाँ पे ना रोड कनेक्टिविटी, ना कुछ डेवलपमेंट। मैं अपने विधायक जी को भी बोलना चाहता हूँ, इसको चौ को भी देखा जाए, क्योंकि Chau is a most beautiful place sir, लेकिन जहाँ पे कोई भी रोड कनेक्टिविटी नहीं है चौ में। आप मेरी टीवी स्क्रीन पे देख सकते हो, काफ़ी लंबे लंबे वृक्ष हैं, वृक्ष हैं, लेकिन जहाँ पे रोड कनेक्टिविटी नहीं है। लंबे लंबे वृक्ष हैं, काफ़ी अच्छा। लेकिन फॉरेस्ट की जो भी रेंज ऑफिसर है हमारे, वेल एंड गुड, बहुत अच्छी बिल्डिंग बनाई है उन्होंने। जहाँ पे देख सकते हो आप, काफ़ी अच्छी बिल्डिंग है। जहाँ पे मेरी टीवी स्क्रीन पे आप देख सकते हो चोऊ में लंबे लंबे वृक्ष, लेकिन जहाँ पे रोड कनेक्टिविटी नहीं है। मैं सरकार से चाहता हूँ कि जहाँ पे रोड कनेक्टिविटी होना चाहिए पूरे चोऊ में और पूरी पंचायत के मढून में होना चाहिए। हमारे जो मांजनू है वहाँ काफ़ी अच्छा रोड नहीं है, रोड भी काफ़ी खस्ता हालत है। मैं चाहता हूँ एडमिनिस्ट्रेशन को उस रोड को देखा जाए। और काफ़ी लंबे लंबे वृक्ष हैं, क्योंकि जो भी लोग हैं हमारे इस पहाड़ी इलाके से बिलोंग करते हैं, जो वो तो माइग्रेट हो चुके हैं, उन्होंने तो बिलावर और बिलावर, जम्मू या सिटी का रुख किया है उन्होंने अपने बच्चों को। लेकिन जहाँ पे जो गरीब लोगों के बच्चे पढ़ते हैं, इस हाई स्कूल मढून भी है, जहाँ चोऊ काफ़ी 1952 का स्कूल है, लेकिन जहाँ पे काफ़ी कम स्टाफ है, क्योंकि जहाँ के जो भी एम्प्लॉयड लोग हैं उनके बच्चे तो प्राइवेट स्कूल में पढ़ते हैं, लेकिन जो गरीब जनता के लोग हैं जो वो स्कूल में, गवर्नमेंट हाई स्कूल मढून चोऊ में पढ़ते हैं। मैं चाहता हूँ इमीडिएटली सरकार से निवेदन करता हूँ कि अगर गवर्नमेंट कहते हैं कि गवर्नमेंट स्कूल में पढ़ाई है, तो मैं चाहता हूँ जो टीचर हैं गवर्नमेंट, हमारे बीच में हमारे रिश्तेदार भी होंगे, वो बुरा नहीं मनाएं, लेकिन मैं उनके लिए भी बोलना चाहता हूँ, आपने अपने बच्चों को प्राइवेट स्कूल में रखा है, अगर जहाँ हाई स्कूल चोऊ या प्रॉपर मढून या जितने भी मेरी पंचायत मढून में स्कूल है, आप प्लीज़ अपने अपने बच्चों को गवर्नमेंट स्कूल में पढ़ाइए, प्राइवेट स्कूल में मत छोड़िए। मैं सरकार से निवेदन करता हूँ, वो उस पर बैन लगना चाहिए, क्योंकि उन्होंने अपने बच्चे जो हैं वो प्राइवेट स्कूल में छोड़े हैं। वो गरीब जनता के बच्चे जो हैं वो इस हाई स्कूल या जो प्राइवेट स्कूल में, हमारे गवर्नमेंट जो स्कूल हैं जहाँ वहाँ पढ़ते हैं, क्योंकि वहाँ उनको बेसिक फैसिलिटी नहीं मिलती है सर। क्योंकि वो बेसिक फैसिलिटी कैसे मिलेगी? जो गरीब जनता के बच्चे हैं वो ही पढ़ते हैं इधर, बाकी तो इधर नहीं पढ़ते हैं, बाकी तो माइग्रेट जम्मू में पढ़ते हैं, कुछ बिलावर में, सिटी का रुख करते हैं। तो मैं एडमिनिस्ट्रेशन से दोनों हाथ जोड़ के निवेदन करता हूँ, अगर कहते हैं कि गवर्नमेंट में स्कूल में पढ़ाई है, तो फिर जो टीचर लोग हैं वो 10, 12, 8,000 मिलती है उनको सैलरी, 10,000, 8,000, इतनी सैलरी मिलती है प्राइवेट स्कूल में, उनके पास क्यों बच्चों को भेजते हैं अगर गवर्नमेंट स्कूल में पढ़ाई है? तो मैं चाहता हूँ एडमिनिस्ट्रेशन से कि आपने उनको गवर्नमेंट स्कूल में टीचरों को सैलरी दे दिया, लाख रुपया, 1.5 लाख दे दिया है, तो उनके बच्चे फिर क्यों पढ़ते हैं? जो उनके बच्चे जो 8,000 या 10,000, 12,000 लेता है प्राइवेट स्कूल में, उनके पास क्यों छोड़ते हैं? मैं एडमिनिस्ट्रेशन से निवेदन करता हूँ कि जल्दी से जल्दी इस को नज़रअंदाज नहीं किया जाए, इस को देखा जाए, ताकि हमारे जो गवर्नमेंट स्कूल हैं वहाँ पे भी अच्छी बेसिक लोगों को, हाँ, बेसिक लोग, हमारे लोग जो हैं उनको अच्छी एजुकेशन मिले। Education is a need of behaviour, क्योंकि हमारा जो एजुकेशन अच्छा होगा तो कोई आने वाले टाइम में अच्छा पोस्ट होगी। बाकी मैं जितने भी मेरे पंचायत मढून के लोग हैं उनको चाहता हूँ आप यंग यूथ जो है आगे आइए, आप स्टेप उठाइए, ताकि हमारे लोग जो भी कंडीशन होगी पंचायत मढून में, हर पूरी पंचायत मढून की कंडीशन बताऊंगा, क्योंकि पूरी पंचायत मढून को रोड चाहिए। सबसे पहले फर्स्ट ऑफ ऑल हमारी प्रॉब्लम है, रोड होगा तो सब कुछ होगा। ओह्दे बाद च हून अग्गें चलने आं। इक वीडियो बड़ा इंपार्टेंट ऐ एह्। संजय कुमार होर ने, राजेश सिंह ने, रजत सिंह ने, मोहित राजपूत ने ते सवन सिंह, एह् जेह्ड़े सारी एह् पूरी टोली ऐ, एह् संजय कुमार हुंदे नेतृत्व च गौ रक्षा आस्तै कम्म करा दी ऐ। इ'यां ते ग्रां मनोआ ते पंचायत कठाड़ ते खौड़ च न एह्, लेकिन इं'दे कन्नै लोक चौकी चौरा, मैरा मांदरा, उधमपुर, थाथी, भलवाल, हर जगह दे लोक इं'दे कन्नै जुड़े दे न और एह् गौ रक्षा आस्तै कम्म करदे न। संजय कुमार होरें अपील कीती दी ऐ कि गौ माता दी रक्षा आस्तै सरकार जेह्ड़ी ऐ ओह् दो बिल जरूर लेआ इस बारी। इक ते जिन्नियां बी गौशाला न उं'दे आस्तै धन राशि मुहैया करवाई जा, ताकि उत्थै जेह्ड़ियां बी इंजर्ड गवां आंदियां न, कोई एक्सीडेंट दे बिच जां कुतै जिसलै बोवाइन स्मगलिंग दे केस पड़ोंदे न ते डंगर मते सारे गौवंश ने जेह्ड़े ओह् घायल होए दे होंदे न, उं'दा इलाज होई सकै। ओह् पैसा गौशाले दे नाम पर सेंटर सरकार जेह्ड़ी ऐ जां जम्मू कश्मीर सरकार ओह् अलाट करै। और दूआ इक बिल गौ हत्या पर रोक आस्तै बी लेआ जा, ताकि जेह्ड़ी गौ हत्या होआ दियां न, जेह्ड़े बी लोक एह् बोवाइन स्मगलिंग करदे न, इं'दे पर कड़ी कार्रवाई होए और बूचड़खाने बंद होन, ताकि गौ माता दी रक्षा कीती जा। एह् तुस उं'दे कोला सुन लैओ कि ओह् संजय कुमार होर पूरी अपनी टीम कन्नै केह् डिमांड जेह्ड़ी उ'नें रक्खी दी ऐ। धरती माता गी नमस्कार करना, जिस धरती उप्पर अस सच्च झूठ करने आं। इ'नें गल्लें दे माध्यम कन्नै किन्नियां सच्च किन्ना झूठ, एह् सारे साढ़ी जेह्ड़ी वीडियो दिक्खन, ओह् असेंगी एह्दा गल्ला दा तथ्य कड्ढियै देन। साढ़ी इक गुहार ऐ, साढ़ी इक गुहार ऐ, राज्य, साढ़े जितने बी हिंदुस्तान दे बिच राज्य न, उत्थै इक ऐसा बिल असैंबली बिच पास करना चाहिदा सरकार ने कि जेह्ड़ी साढ़ी गौशाला जित्थै जित्थै बी राज्य बिच हैन हिंदुस्तान च, उं'दे बास्तै इक बिल पास होऐ कि धन राशि मुहैया करवाई जाए हर इक गौशाला गी, ओह् सेवा वास्तै, चारे वास्तै दित्ती जा। तुस दिक्खा दे ओ कि कुछ दिन पैह्लें सड़कें पर गवां न और कचरा खा दियां, उत्थै कुत्ते बी होंदे, कुत्ते बी बढदे उ'नेंगी, और ओह् गवां अस चाह्न्ने आं कि ओह् गवां बी गौशाला च चली जान। और केईं बारी तुस दिखदे ओ कि ओह् गौ माता जेह्ड़ी साढ़े गड्डी आह्लें कन्नै टकरांदी, ओह् बी मरी जंदी ते साढ़े बड़े सारे लोकें दियां जानां चली जंदियां मौत दे मूंह् बिच। अस ओह् चाह्न्ने आं कि एह् गवां जेह्ड़ियां साढ़ियां कि अच्छी जगह पुज्जी जान और सरकार एह्दा इक बिल पास करै, धन राशि मुहैया करवाई जा चारे दी। दूआ बिल अस एह् आखने आं कि राज्य सरकार दे मुख्यमंत्री और केंद्र सरकार दे प्रधानमंत्री नरेंद्र भाई मोदी जी दे नेतृत्व बिच इक ऐसा बिल पास करन जेह्ड़ी गवा दे बूचड़खाने, कट्टने आह्ले कारखाने न, पूरे हिंदुस्तान च एह् बंद होने चाहिदे। क्या तुस इ'नें गल्लें पर, दोनें बिल्लें पर सैह्मत ओ? सैह्मत जी, सैह्मत। साढ़े हिंदू सनातनी इंसान, अगर अस सैह्मत नेईं ऐ ते कुस ने खड़े होना एह्दे बिच? कि साढ़े पूरे विश्व च हिंदू सनातनी गी केह् संदेशा देना चांह्दे ओ तुस? अस इ'यै देना चाह्न्ने आं कि भाई एह् बंद करो, बूचड़खाने बगैरा बंद बिल पास होई जान। बिल पास होने चाहिदे। हां। बस इ'यै विनती ऐ साढ़े अग्गें। जी। सारें अग्गें इ'यै विनती ऐ। और जो जेह्ड़ा बी वीडियो दिक्खै, इसी शेयर जरूर करै कि साढ़ी इक गुहार ऐ, राज्य दे मुख्यमंत्री न, ओह् बी आवाज़ चुक्कन, पब्लिक बी, जो बी हिंदू सनातनी जेह्ड़े अपने अपने ग्रुप बने दे न, ओह् बी आवाज़ अवाम दे माध्यम कन्नै चुकोऐ और इसी उच्चा उठाया जा। एह् दोऐ बिल असैंबली च पास होन और फिर एह् साढ़ी नफरत जेह्ड़ी आपूं बिच्चें विवाद बने दा, कौमें दा बने दा जां कुसै दा बी बने दा। और एह् बी गल्ल तुसेंगी में सनां इस वीडियो माध्यम कन्नै कि जेह्ड़ियां अस गड्डियां रोकने आं ते तुसें दिक्खेआ किन्ने साढ़े पुलिस दे अधिकारियें उप्पर गोली चली जंदी ऐ। बिल्कुल। और पत्रकार जिसलै वीडियो लांदे, पत्रकार उप्पर गोली चलदी ऐ और गड्डी जेह्ड़े रोका दे होंदे, उ'नें मुड़ें गी किन्ने बेचारे ओह् अपनी जान खोई बैठे न। एह्दे कोला बेहतर अस चाह्न्ने कि सरकार इ'नें दोनें बिल्लें उप्पर संज्ञान लै और एह् बिल जो पास करै असैंबली बिच, और फिर साढ़ा गाय दी कत्लेआम कारखाना जेह्ड़ा बंद होई जा। दूआ दिक्खो, अस साढ़े पैह्लें माइयां साढ़ियां उठदियां, हून बी उठदियां जेह्ड़ियां, इक गऊ ग्रास बनांदियां पैह्लें सारें कोला गवा दा। अस जिसलै घरा निकले आं ते गवा गी इक ग्रास, अजकल ते फुल्का गै ग्रास बनांदियां गै नेईं नमें जमाने दियां, इक रोटी देइयै अस पैरें हत्थ लाइयै ते उसी गुड़ लाइयै कन्नै दिन्ने आं ते अस, साढ़ा कम्म बड़ा अच्छा निकलदा पूरा ध्याड़ी दा। उस गौ माता च आखदे 33 कोटि देवी देवता ऐ। हून आखो तुस ब्राह्मणें दा देवता ते भगवान कृष्ण ऐ, है ना? भगवान कृष्ण ने होरें आनियै साक्षात उट्ठियै थोह्ड़ी होना कि में भगवान कृष्ण आं, महाराज, इसी, एह् गौ माता गी बचाओ, 33 कोटि देवी देवता। क्या तुस चांह्दे ओ कि एह् दिलै कन्नै भई एह् दो बिल पास होई जान, कि साढ़े पूरे हिंदुस्तान च जां वर्ल्ड च पूरी एह् नफरत गै बंद होई जा? तुस दस्सो महाराज, केह् चांह्दे ओ? केह् चांह्दे ओ तुस? बिल पास होने चाहिदे जां नेईं होने चाहिदे? बिल पास होने चाहिदे। बिल पास। जोरेआ बोलो थोह्ड़ा। नहीं, नहीं, पास होने चाहिदे बिल। है ना? एह् अच्छी गल्ल ऐ कि नेईं गल्ल ऐ? बहुत अच्छी गल्ल ऐ। बहुत अच्छी। इस वीडियो माध्यम कन्नै अगर साढ़े ग्रुप गी कोई जेह्ड़ा बी दिक्खै ते अस इक ड्राइवर पूरे भ्राऽ अस इकजुट होइयै गौ माता वास्तै आवाज़ लगाइयै ते इस गौ माता वास्तै तुस बी आवाज़ उठाओ साढ़ी। ओह्दे बाद च अग्गें चलने आं, इक साढ़े कोल वीडियो होर आए दा। एह् वीडियो ऐ बिश्नाह दा। बिश्नाह काकू दे कोठे इक प्रदर्शन होआ, जेह्ड़ियां उत्थूं दियां सरपैंच ने तरेवा दियां, उ'नें बलबीर कौर होर, उ'नें अपने कन्नै पूरे ग्राएं दे लोकें गी लेइयै प्रदर्शन कीता कि साढ़े लोकें दी जेह्ड़ी जमीन ऐ, जेह्ड़े 1965-71 दे इत्थै रिफ्यूजी न, उं'दे कोल जेह्ड़ियां जमीनां अलाटमेंट न जां बिना अलाटमेंट न, उ'नेंगी मुआवजा गै निं मिला दा, क्योंकि ओह् कागजें च उं'दे कोल है ही निं हैन। ते खाल्ली सिर्फ वादे गै वादे होआ दे न। जिस जमीन गी अलाटमेंट गै निं होई दी, ओह्दे पर मुआवजा कि'यां मिलना? हर बारी खाल्ली सिर्फ धोखा दित्ता जंदा ऐ। उस प्रदर्शन दे बाद च असें खबर बी चलाई ऐ ते एमएलए डाक्टर राजीव भगत बिश्नाह आह्ले ते प्रोफेसर गारू राम भगत एमएलए सुचेतगढ़ दे, एह् दोए अज्ज एलजी साहब गी मिले न। एलजी साहब गी मिलियै उ'नें इस पूरे मामले पर गल्लबात कीती ऐ और एलजी साहब ने अश्योर कीता ऐ कि 1965-71 दे जिन्ने बी अलाटी हैन इस केह्ड़े पूरे इलाके च, उं'दा मुआवजा पैह्लें मिलेआ जाग और बाकी आह्ली कार्रवाई जेह्ड़ी बाद च होग, क्योंकि इ'नेंगी मुआवजा काफी समें दा मिला दा गै निं ऐ। ते एह् बी इक खबर दा इंपैक्ट हा कि किसानें दा प्रदर्शन होआ, जेह्ड़ियां सरपैंच ने बलबीर कौर होर उं'दे नेतृत्व च, और ओह्दे बाद च दोए एमएलए जेह्ड़े न एलजी साहब गी मिले न और इं'दे लोकें दी बी जेह्ड़ी मांग ऐ, काकू दे कोठें जेह्ड़ा प्रदर्शन होआ, बार्डर एरिया दे किसानें आस्तै एह् इक बड़ा अच्छा कदम एलजी सरकार ने बी चुक्केआ कि उ'नें आखेआ कि जल्दी कोला जल्दी इ'नेंगी मुआवजा दित्ता जाग। ओह्दे बाद च साढ़े कोल इक अंशु शर्मा होर न, इ'नें सानूं इक मुद्दा भेजे दा, एह् बी इक इंपार्टेंट ऐ। ओह् आखदे कि इंडस्ट्री दी जेह्ड़ी लेबर ऐ, उं'दी 9330 रपेऽ तनखाह् ऐ, ओह् बधांदे गै निं हैन। ते एमएलए दियां तनखाह् 3-3 लक्ख होई जा दियां न, ते इं'दे आस्तै बी सरकार जेह्ड़ी ऐ विधानसभा च कोई बजट लेआ, जेह्ड़ी इंडस्ट्री लेबर ऐ उं'दी तनखाह् 15,000 कोला उप्पर कीती जा। 9330 रपेऽ बिच घर चलाना अजकल बड़ा मुश्कल होई गेदा। अपनियां तनखाह् तो आखा दे बधा दियां न, लेकिन साढ़े लोकें दे बारे च बी सोचना चाहिदा। जेह्ड़ी इंडस्ट्री दी लेबर ऐ उं'दी तनखाह् बी जेह्ड़ी ऐ ओह् कम से कम 15,000 दे करीब करीब होनी चाहिदी ऐ। ते साथियो, एह् साढ़े कोल अज्ज दे फोटो, वीडियो ते मुद्दे जेह्ड़े तुसें भेजे दे, दो खबरां असें तुसें दस्सियां जिंदा इंपैक्ट होए दा। होर बी तुस अपने मुद्दे सानूं भेजदे रवो। खबर दे कैप्शन दे बिच असें मोबाइल नंबर दित्ते दा अपना, ओह्दे पर अपने व्हाट्सएप करो, सानूं अपने फोटो, वीडियो, मुद्दे भेजो, ताकि अस अपने प्रोग्राम च शामिल करियै ते उ'नें लोकें दे तक्कर पजाचै जि'नें तुं'दे कम्म करने न। ते प्रोग्राम गी पूरा दिक्खेआ, लाइक करना, शेयर करना, कमेंट्स बी जरूर करने, और ज्यादा कोला ज्यादा शेयर करो ताकि एह् प्रोग्राम सारे लोकें कोल पुज्जे। तुस सुनी लैओ बाबे दी टकोह्दी।